अभी मजा आएगा ना भिड़ो। चोर बहन का लड़ा है। माई के चोर कभी ज्यादा लग खाओ लगा लागे मत पूछ। अब जो उन कहले तो ठीक है, कर दे। नंबर नोट कर, हमारा पैसा दे हमरा के जल्दी 4000 रुपया। भैया जल्दी बोली बोली 9215 हाँ 678 910 हो गया जल्दी ए चल भैया चल गल। हाँ हाँ भैया चल ठीक बा। लार चाटे भी दे आईफोन ए भाई का भइला भइल ना हमारा जमात आदमी कबो खैला भी ना मरी। अरे साला भी तो नौटंकी कइले ले बारा ही से एको बकरा नहीं मिलर ला। ससुर में तनकिया झुरैली हां 4000 रुपया ट्रांसफर करा ले हली। चलब अब 4 दिन चाव से एकदम फूकब तापब। अरे साला एक एक कहल चतुराई बड़ा चनाक बहो